काय किती 1000 काढलेली 1000 करणं सुकना ओके दाळा पडिता ना बैलेच्या पटल्यानंतर काम म्हणजे मी काम करून जाईन आमका बरं पण एक कापड समजल्यार माझ्याकडे पैसे ना ते 10,000चे त्याच्या बैले 25,000चे आणून दिला त्या दाळा पैसे असतात गे अका बैले गाडोवंक नका नका काढ नका काढी नका काढी नका पैसे काढी नका पॅन्टात असले पैसे काढी नका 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 काढी नका पैसे काढी नका खंयचे रे पैसे काय उलयताय रे नका ते पॅन्टात असले पैसे ते आपण नका तांतून उणे असतात पैसे म्हणजे मम्मीक गिफ्ट हाडूंक दवरले पैसे ते ओके आपण नका म्हाका गिफ्ट हाडून उरले रे काय गिफ्ट हाडताय रे ते मम्मीक कापड हाडूंक दवरले पैसे ते काढ नका 500 उणे असतात तांतून काढ नका ते कापड मम्मीक ओढले बरेचसे कापड घालूंक आसा ओके काढ नका पैसे काढ नका 5,000 उणे असतात हा म्हणजे लगे असतात खंय दवरल्या तुका पैसे पुढं आशिल्ले कोणान दवरल्या आसात पुढं अशी पावा ना आजकाल क्राय जाऊन येता इतकं घे आणि केसांचे आणि काही दवरल्या तुम्ही काही स्वच्छ काही दवरल्या कळोंगी कळना आसात म्हाका आजकाल ट्राय जाली म्हाका बारीक कश्ट जाता हे दिवन जाल्यार म्हाका हे कसले कापाड मेळत म्हणजे गेल्यार वडना 5,000 नाही 5,000 दवरल्यात मम्मी कपाड हाडणे आपण नका पैसे दवरले काढ नका पैसे दवरले काढ नका ओके काढ नका आता बंगार पुत हांवे कित्याक काजार जावन ह्या घरा आयली म्हाका सुकूत ना ह्या घरांत हांव एक बॅग हाडून पयशे विचारले म्हाजे कडेन पयशे नात हांव एक विक्की हाडून दिता एक ल्हान बॅग हाड सांगलें हांवें गिफ्टूक दी म्हाका एक ल्हानशें बॅग ते हाडूंक जायना ताका हांवें सांगलें बरेंच आयकता तो ताका सांग दिव दी नका काढ नका ते पैसे काढ नका ते उशापर्यंत दवरले पैसे काढ नका ते बैल म्हणजे बैल एक गिफ्ट हाडूंक दवरले पैसे ते अरे 25,000 बॅग हाडूंक आसा पळय नका ते उशापर्यंत दवरले पैसे काढ नका उशापर्यंत असतात काढ नका हा बैल एक गिफ्ट हाडून दवरले पैसे ते 5,000 उणे असतात नका काढ नका गिफ्ट येतं नका म्हाका बायले मात किस दिनाका म्हणजे बायले मात्र मुगाचे बायल आसा म्हाका ताणे मात किस दिसे म्हाका मोग करता म्हजो गो